અમદાવાદમાં ગત અઠવાડિયે વંદે ભારત ટ્રેનમાંથી ચોરાયેલી સૂટકેસના આરોપીને પકડવા જતા પર્દાફાશ થયો છે જેમાં આર્મીના સસ્પેન્ડેડ જવાન મોહમ્મદ સહેબાઝ ખાને એક ફેક આઈડી બનાવી મેજર ચૌધરી તરીકે પોતાની ઓળખ આપીને મેટ્રોમોનિયલ સાઇટ્સ તેમજ જુદી જુદી ડેટિંગ એપ થકી પંદર જેટલી હિન્દુ યુવતીઓને ફસાવી હતી હિન્દુ યુવતીઓ સાથે સંપર્ક કરી તેમનું શારીરિક અને આર્થિક શોષણ કરતો હતો હાલ આ આરોપી સામે અલીગઢના બન્ના દેવીની એક યુવતીએ ફરિયાદ નોંધાવી હતી અને ત્યારબાદ તેની पकड़ कर आई है पुलिस अन्य युवतीओं ने पण सामने आवीने तेनी सामने फरियाद नोंदधावा अपील करी छे अपनी खुद की फोटो एक मेजर तरीके की यूनिफॉर्म पहन के शादी डॉट कॉम के ऊपर उसको अपलोड करके लगभग पंद्रह जितनी महिलाओं के साथ में अभी तक जो हमारे पास विगत आई है उसके बेसिस पे संबंध स्थापित किए उनका फिजिकल और फाइनेंशियल एक्सप्लॉयटेशन किया और वो लगातार संख्या जो है वो बढ़ती चली जा रही थी परंतु रेलवे की पुलिस द्वारा जो इन्वेस्टिगेशन की गई फ्रॉम टॉप टू बॉटम उसकी वजह से आज एक बड़ा घटस्फोट हुआ है और जो आगे आने वाले टाइम में कुछ निर्दोष महिलाएं और जो इसके झांसी में आके भोग बन सकती थी वो अटक गया है और साथ ही जिन साथ जिनके साथ ऐसा बनाव बना है उनको भी हम लोग एक तरह से कह सकते हैं कि उनको न्याय मिलेगा ऐसी अपेक्षा है